जाऊची मुही चढ़ैया वीर जाऊची अठानल काठी पंजुरी सर जाऊची मुही चढ़ैया वीर जाऊची बण से बण भुलाई नीति बेल नाही मते दिवस राति जाऊची मुही चढ़ैया वीर जाऊची प्राण सुंदरी सरगतरा मोर पछे पछे आसुची परा जाऊची मुही चढ़ैया वीर जाऊची बाघ भालू भय करी न दूर भेटांतु ताहांकु चंद्रशेखर जाऊची मुही चढ़ैया वीर जाऊची हे देव देव त्रिलोचन प्रभु चंद्रशेखर देव मोर प्राण प्रिया को केउठारे छाड़ी दे आसी प्रभु मोर मने हेउ नाही तांको सह साक्षात कराई दियो प्रभु तांको सह साक्षात कराई दियो जय श्री भोला शंकर विभूति भूषण धड़ा शरीर हे बानांबर अधम को दया कर हे बानांबर जय हे वृषभपति अर्धांगी अटंती माँ पार्वती हे बानांबर हर मोहर दुर्गति हे बानांबर अबला मोरा मामणी एका करी छाड़ी आसिली पुणी हे बानांबर बाट पारिबे की जानी हे बानांबर अन्य गति नाही मोर नारी को भेटाई दिया हे हर हे बानांबर भासिले चंद्रशेखर हे बानांबर हे देव देव त्रिलोचन प्रभु चंद्रशेखर देव मोर अर्धांगिनी को केउठारे छाड़ी दे आसी प्रभु मोर मने हेउ नाही तांको सह साक्षात कराई दियो प्रभु तांको सह साक्षात कराई दियो काही अछरे मोर रामा रतन काही अछरे
অথয় মন কাহি অথ আরে সখী কেউঠারে অছ শীঘ্র মো পাখକୁ আস না সখী ଜଣା ଗଲା ହେ ନୂଆ ରାଶି କବର ଜଣା ଗଲା ହେ ଆମ୍ବଠାରେ କେତେ ଅଛି ସ୍ନେହ ତୁମର ଜଣା ଗଲା কাহিকি রুষা আরে রমণী ভূষা কাহিকি রুষা খুশি দেবী ফুল পকাই খসা কাহিকি রুষা আরে সখী এই বনস্থ ମଧ୍ୟରୁ କିଛି ପୁଷ୍ପ ଆଣି ତମ କେଶ ମଣ୍ଡନରେ ସଜ୍ଜିତ କରିଦେବି ସଖୀ ଛାଡ଼ ଚାତୁରୀ ନୁହେଁ କାମ ଆତୁରୀ ଛାଡ଼ ଚାତୁରୀ ଖୋସା ପକାଉଛି ମୁର୍ଗ ଚାମୁରୀ ଛାଡ଼ ଚାତୁରୀ আস গো আস মোর নদর দশ আস গো আস কথা পদ কাহি অଳପ হস আস গো আস আরে সখী ମୋ ପାଖକୁ ଆସି ହସି ହସି ଦୁଇ ପଦ କଥା କୁହ ସଖୀ ହେଲୁ ବାହାର ନୂଆ ରାଶି କବର ହେଲୁ ବାହାର ଭାସିଲେ ଠାକୁର ବାବା ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ହେଲୁ ବା
ଯାଉଛି ମୁଆ ବଳା ପ୍ରାଣୀ ହେ ଗୁଣମଣି। ଶାଶୁ ନଳର ଗାଳି ଦିଅନ୍ତି କେତେ ଭଳି ହେ ଦିଅନ୍ତି କେତେ ଭଳି। ଦାଣ୍ଡେ ଆସୁଛୁ ଶୁଣି ଶୁଣି ହେ ଗୁଣମଣି ହେ ଗୁଣମଣି। ଯାଉଛି ମୁଆ ବଳା ପ୍ରାଣୀ ଏଣେ ସ୍ୱାମୀ ସୁହାଗ ତେଣେ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ରାଗ ହେ ତେଣେ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ରାଗ। ते भणी हे गुणमणि हे गुणमणि जाउची मुआ बड़ा प्राणी हे गुणमणि। एते विलम्ब काहिंकी मोर कथा तोर मने नाही कि प्राणे चरला एबे जीवी मु पाखी पाइकी प्राण चरिला एते विलम्ब कले कौन चलिब मु परा बनस्तकू पक्षी धरिबा पाई जीवी। घर पाइटी बहुत ଶାଶୁଙ୍କ ଗଞ୍ଜଣା ସହି ସହିତ ପ୍ରାଣେଶ୍ୱର ହେ ମୋର ସୁଖୁଛି ଦେହର କତ प्राण सरा सेतिकी चिंता न कर अन्य देशे जाई करबा घर प्राणे चरलाऊ दुख न रखी तोर प्राण सरिला मनरे आउ चिंता कर नहीं आमे अन्य देश जाई घर करी रहिबा। ତୁମ ପାଦ ସେବା करी ଗଲେ ଯାଉ ପଛେ ପ୍ରାଣ ଆମରି ପ୍ରାଣେଶ୍ୱର ହେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଥିବୁ ଝୁଲା ଧରି प्राण सरा सेठिक जेबे अन्य देश जीवा गुरु को पचारी मेलानी नेबा प्राणे सरिल भसे चंद्रशेखर बाबा प्राण सरिला सुंदरी आमे जेबे अन्य देश को जीवा मोर गुरु अछंती तांको ठारू मेलानी मागी आमे अन्य देश को चली जीवा। ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ। चलो सुंदरी।
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय दिव्य कुंडल हार मोजल मत कुजल ललित गाढ़ कुंतल नेत्र मुजल चंद्र शीतल वासित निर्मल दांड त्रिशूल माल कमल धरित हे शिवापति पार्वती पति त्राई माम भव सागर त्राही माम भव त्राही माम शिव सागर हे शिवापति पार्वती पति त्राई माम भव सागर दक्षिण सज नमस्कार कले मुंडे हाथ देई गुरु सुकल्याण कले रे पचारती गुरु पचारती भल अछत की तोर पिता माता जाति रे पचारती ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢିଆ ବୀର ପିଲେମାନେ ତୋର ପିତା ମାତା ସମସ୍ତେ ସେଠାରେ ଆଉ କୁଶଳରେ ଅଛନ୍ତି ତ ଚଢୟା କହଇ ଗୁରୁ ସମସ୍ତ କୁଶଳ ୟାଙ୍କ ଲାଗି ନୀତି ଘରେ ଲାଗୁଛି କନ୍ଦଳ ହେ ୟାଙ୍କ ଲାଗି ଗୁରୁ ୟାଙ୍କ ଲାଗି ମନେ ବିଚାରିଛି ହେବି ବୋଲି ଦେଶ ତ୍ୟାଗୀ ହେ ୟାଙ୍କ ଲାଗି ଗୁରୁଦେବ ଚଢିଆ ବୀର ମୋର ସମସ୍ତ କୁଶଳ ହେଲେ ୟାଙ୍କ ଲାଗି ନୀତି ଘରେ କନ୍ଦଳ ହେବା ସତ୍ତ୍ୱେ ମୁଁ ବାହାରିଛି ଏମାନଙ୍କୁ ନେଇ ଦେଶ ତ୍ୟାଗୀ ହେବି ବୋଲି गुरु बोलती रे बाबू नुहाई ये धर्म गुरुदेव पिता माता छाड़ी जीवा ओटे ही न कर्म रे नारी संगे तीरे नारी संगे राज छाड़ी बुलिबू तू कुह केहू बागेरे नारी संगे ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢିଆ ବୀର ଗୁରୁଦେବ ପିତା ମାତାକୁ ଛାଡି ଦେଇ ଏଇ ନାରୀ ମାନଙ୍କୁ ନେଇ ଦେଶ ତ୍ୟାଗୀ ହେଲେ ତୋର କିଛି ମଙ୍ଗଳ ହେବନି ରେ ବାବା ଚଢୟା କହଇ ଗୁରୁ ଯିବି ତୀର୍ଥ କରି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଥିବେ ମୋର ରାଣୀ ସୁକୁମାରୀ ହେ କେଉଁ ତୀର୍ଥ ଗୁରୁ କେଉଁ ତୀର୍ଥ ମୁକ୍ତି ଲାଭିବାକୁ ମୁଁ ହୋଇବି ସମର୍ଥ ହେ କେଉଁ
তীর্থ হে গুরুদেব ମୁଁ ତୀର୍ଥ କରିବାକୁ ଯିବି କେଉଁ ତୀର୍ଥକୁ ଗଲେ ମୁଁ ମୁକ୍ତି ପାଇବି ମତେ ବତାଇ ଦିଅନ୍ତୁ ଗୁରୁଦେବ ଯାଅ ବାବୁ ଯେବେ ଯିବୁ ଏକାମ୍ରକାନନ ସେଠାରେ ପଣ୍ଡିତ ରାଜା ଶ୍ରୀହିରଣ ସେନ ରେ ପୁତ୍ର ପାଇ କାଳିକା ଚରଣେ ପୂଜା କରୁଥାଇ ରେ ପୁତ୍ର ପାଇ ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢିଆ ବୀର ଗୁରୁଦେବ ଯେବେ ଯିବୁ ସେହି ଏକାମ୍ର କାନନକୁ ଯାଅ ଯେଉଁଠାରେ ହିରଣ ସେନ ରାଜା ପୁତ୍ର ପାଇଁ କାଳିକା ଚରଣରେ ନୀତି ପୂଜା କରୁଅଛି ହେ ଗୁରୁଦେବ ସେଠାରେ ଯାଇ ମୁଁ କଣ କରିବି ସେଠାରେ ଯାଇ ପୂଜିବୁ ଶ୍ରୀହର ପାର୍ବତୀ ଋଷିକୁ ଦେଖି ରହିଥିବୁ ନୀତିରେ ବୋଲ ତାଙ୍କର ମାନିଥିବୁ ଗୀତେ କହେ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ବୋଲ ତାଙ୍କର ବୁଝିଲୁ ପୁତ୍ର ଚଢିଆ ବୀର ଗୁରୁଦେବ ସେଠାରେ ଯେଉଁ ଦଧିଜୀ ଋଷି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପଚାରି ସେଇ ହର ପାର୍ବତୀଙ୍କ ସେବାରେ ତୁ ଲାଗି ପଡିବୁ ରେ ବାବା କିପରି ପୂଜିବି ଗୁରୁ ଶ୍ରୀହର ପାର୍ବତୀ